राम राम जी सारया नै, उम्मीद करूँ सारे ठीक ठाक होंगे, सब बढ़िया होंगे, सब मस्त होंगे भाई, सब अच्छे से होंगे। तो मैं अपने व्लॉग की तैयारी कर रही हूँ। तो हमें जिस चीज़ का इंतज़ार था वो हमारा हो गया है पूरा। तो वही मैं, दोपहर को तो हम इनको संभाल कर गए ही थे और पाणी वाणी पिला के गए थे और खुरा खुरा फेर के गए थे इसका गाय का। तो बिल्कुल भी ऐसा नहीं लगता था कि भई आज ब्याह जावेगी। तो फिर हम अपने लौट गए, अपने कमरे में चले गए, लौट गए, मस्ती करने लगे। तो भी फिर ये मैंने देखा, क्योंकि मेरे को भी गहरी नींद आ गई, क्योंकि कई दिन हो गए थे, रात को भी सोए, लेट सोते थे, तो दोपहर को सो गई थी मैं। तो दोपहर नै ज़्यादा नींद आ गई और फिर मैं उसमें उलझी रही, गाय में उलझी रही रात को, दिन में सपने में भी। तो ये तो पता नहीं था भई ब्याह जावेगी, आज ही ब्याह होगी, क्योंकि बिल्कुल भी नहीं ऐसा लग रहा था कि भई ब्याह होगी, क्योंकि 15 दिन पहले ही उकमण लागी थी और मेरी मम्मी तो कहने लगी थी, "गाय तो उकम नहीं रही, गाय तो उकम नहीं रही।" तो ये मेरी जेठानी है, तो मेरी जेठानी देखने आई थी गाय को, क्योंकि ये ही संभालते हैं। मेरा जेठ, इन्हीं को बुलाती है, मेरा जेठ है, इन्हीं को बुलाते हैं, क्योंकि हमारे बस का नहीं है। 4-5 दिन यही बाछड़ू को मतलब दूध दाध पिलाते हैं, थणों में लगाते हैं। तो उसके बाद फिर ये मतलब थोड़ी बड़ी हो जाती है, अच्छे से थण को चूंघने लग जाती है ना, तब मैं निकालने लग जाती हूँ। तो ये जेठ ही संभाल करता, ये मेरा जेठ है, कुणबा में है। तो यहाँ फिर इसको मतलब, ब्याह तो गई थी या कि जेर नहीं गेरी थी इसने, क्योंकि असली ब्याही और तो तभी मानी जाया करे जब जेर गेर दे। फिर इसका ब्यात बहुत बढ़िया है। ये जब कोई ना होता ना तब तो ये ब्याती है, और कोई ना होता तभी ये जेर डालती, गेरती है। तो देख कितनी ऊत है। और मैं तो आई ना, तो जब देखा मैंने तो ये तो आगे थण को चूंघने लग रही। मैं कहा, "बाप रे बाप, ये तो ब्याह गई।" और मेरे को नहीं पता था। फिर मैं तो, इसको ताऊ कहते हैं, ताऊ को ही बुला के लाई। फिर इन्होंने ही देखी थी भई ये बाछड़ी है। तो मैं कहा, "चलो भई, अच्छी तरह से ब्याह गई।" तो फिर इन्होंने संभाली, फिर इनके मतलब खुर खार जो भी करया करें वो इन्होंने करया। और ये फिर मैंने इसको जोड़ा दे दिया ताऊ जी को और फिर इन्होंने बांध दिए। तो बुरा हाल करी थी, गोबर गाबर का भी बहुत बुरा हाल। तो फिर ये बाहर बांधने से तो मना कर दिया, बाहर ना बांधे। मखा ताऊ जी, मखा धो देते, मखा फर्श, क्योंकि हमने सुहाया ही नहीं करा। मखा बोल्या ना, फिर बोल्या परसों तुम आ जाओगी गां, ये वो, मतलब बहुत सारी बीमारी कर दी। तो मैं इधर बैठी बैठी मैं बना रही थी, क्योंकि घूंघट निकाल रही थी। मैं यहाँ कुर्सी पर बैठी थी और ताऊ की वीडियो बना रही थी। मैं यहाँ पर कुर्सी पर बैठी हूँ। तो फिर ताऊ देख लेता था, घूंघट कर लिया था मैंने। तो ये बाछड़ी मतलब चूंघ ली हुई है इसने, थण चूंघ लिए हैं। और देख कितनी शरारत होती है, कितनी शरारत करने लगी है। वो ये देखो जोड़ा भी खुला लिया। तो फिर मैं बाल्टी एक कन रख कर मैं दूसरा जोड़ा लाई। मैं कहता हूँ ये दूसरा जोड़ा बांध दो, ये बार बार खुल रहा है, ये ढीला था थोड़ा, हाँ, दूसरा टाइट सा जोड़ा लाई, वो बांधा फिर। और देखो भाई कितनी शरारत कर रही है। तो फिर मैं दूसरा जोड़ा लेने चली गई थी। अब मखा दूसरा जोड़ा बांध दो इसका, ये तो दूसरा है। फिर क्योंकि न्याणा ए बांध्या करा हम, न्याणे के बगैर धार नहीं निकाल्या करा। हाँ, तो मैंने फिर न्याणा दिया दूसरा, तो मखा न्याणा बांध दो पहले। तो वैसे बगैर न्याणे के ही बैठ गए थे ताऊ, तो ऐसे ही निकालने लगे थे। बछड़ी तो एक साइड बांध दी थी, फिर इसका जोड़ा जाड़ा बांध दिया था। और वो ये पता है, हमें दिन भूल रहे थे, एक महीना पहले लगा रहे थे दिन, और ये हुई थी फरवरी में और हम लगा रहे थे जनवरी में। तो भी गाय तो ब्याती है 9 महीने पूरे होके 10वें के दिन लेती है, 10 लो या 15 लो या 20 दिन लो। और भैंस ब्याती है पूरे 10 दिन, 10 महीने होकर के, और 11वें महीने में ब्यावा है। तो फिर वो 11वें महीने के या 5, 7, 10 दिन जितने भी हो हैं उतने लो। औरत वाला काम है भी, कोई किसी किसी के औरत का नौवां महीना लगते ही हो जाता है, किसी के पूरा नौवां उतर के, तो नौवां महीना पूरा हो करके होता है बच्चा। तो इसी तरह इनका गाय और भैंसों का है। और ये बिच तो ब्याती 6 महीनों में। तो ताऊ जी ने धार धूर निकालनी थी, हस्बैंड जी भी बाहर गए हुए थे। हस्बैंड तो बिल्कुल भी नज़दीक नहीं लग्या करती, ये तो दूर दूर रहा करे हैं भाई, मैं ही इनको बुलाती, इनको बुला लेंगे और जो हांड फिर का काम है वो करते हैं बस, और इसा काम नहीं करया करते। तो फिर यहाँ बैठ कर मैं हस्बैंड जियां को बता रही थी, अक भी ऐसे ऐसे हुआ। तो मैं यहाँ फिर हम जेर का इंतज़ार कर रहे थे, तो भी साइड में ही बैठे थे, तो उसको दिख नहीं रहे थे। मका साइड में बैठ जाऊँ, क्योंकि कोई ना होता तभी ये जेर डालती है। तो मैं साइड में बैठ कर हस्बैंड जियां को बता रही थी भी ऐसे ऐसे हुआ, हम संभाल कर गए ये थे और फिर मैं एकदम से आई ब्याई पाई, फिर मैं इनको बुला के लाई। तो फिर गरम गरम पानी, बहुत सारे काम हो जाते हैं, गरम पानी करना, ओटी करना, गुड़ गेरना, दलिया डालना, बहुत सारे काम हो जाते हैं भैंस या गाय ब्याने के बाद। और अगर दूध नहीं होता तो भी इतना काम नहीं होता, दूध के साथ बहुत सारे काम बढ़ जाते हैं, बहुत सारे काम हो गए। मन्ने ये बहुत कम फुर्सत मिलेगी, तो कभी घेर में कभी घर, मतलब चलता रहेगा, तब तो भाई ठीक है, हम वैसे संभाल लिया करते, एक बार न्यार कर दिया करते। मैं बीच में को हस्बैंड जी भी चून मिला दिया करते होते तो, नहीं तो फिर मैं मिला दिया करती। ये मतलब घर का काम कम करते, बाहर का ज़्यादा रहता है इनका। तो इनको मैं भाई ये बता रही थी भाई कैसे कैसे किया। और बाहर बांधने से मना कर दिया था, तो हम यहाँ साइड में ही बैठे थे। तो फिर उन्होंने जेर भी डाल दी थी। फिर मैं अंदर गई, मका चलो संभाल लेती हूँ। वो बछड़ी है ना, कभी कहीं जाती, कभी कहीं जाती, कभी पड़ जाती, कभी खोर में, खोर में भी बेचारी खोर में पड़ी। मैं मका पता नहीं कहाँ गई, चौगरदे देखा, सारा देखा, सारा बरंडा में देखा, कहीं मैंने दिखाई नहीं दी। तो देखा तो फिर खोर में पड़ी, खोर में पड़ी, इस सुतरे डाल कती है। और फिर अपने आप उतर ले, अपने आप चढ़ जाए, क्योंकि बार बार छेड़े तो बाछड़ू ठीक नहीं होता। तो फिर देखो जेर डाल दी, फिर जेर डालने लगे, मका जेर गेर दी। मैं फिर अंदर गई थी तो देखा फिर इन्होंने ये बाहर दूर सी जा करके डालते हैं किकर काकरों में, तो जेर लेके गए हैं। ये असली ब्याई तभी मानी जाती है, गाय भैंस या औरत, औरत का और नाल निकल जा जब बच्चा सही ढाल पैदा होया मान्या जावे। तो फिर ये मैंने ना वो बाखर दलिया भी रख्या था, दोनों के लिए बेहती हूँ। फिर गाय को तो डालना नहीं उसा दलिया, रंध्या हुआ दलिया भी कई दिन पीछे डाल्या करे हैं, तो एकदम से नहीं मतलब डाल्या करे हैं इनको, मतलब चून भी कम डालना, भाई दलिया दलिया खिलाए जाओ गाय को। तो गुड़ डाल दिया था हमने, दलिया डाल दिया था इसके लिए। फिर वो दलिया बे रख्या तो सिर्फ इसके भैंस के लिए डालूँगी दलिया। तो भी बहुत चिकना फर्श हो रहा है, जूते भी धस गए थे फिर मेरे, मैं ये जूते गोबर के ही हैं यहाँ पर। तो बहुत सह सह चलूँ थी मैं, पड़्या बहुत जल्दी करूँ हूँ, चिकना चिकना फर्श हो रहा था, क्योंकि आज ब्याई ना इसलिए फर्श भी नहीं धोया। फिर मका चलो कल दोपहर सी ने धो देंगे बाहर बांध कर ना, तो क्योंकि इनके छींटे छाटे लग जाए, कहीं बीमार ना हो जाए। तो इनका आगे तो मैंने दलिया डाल दिया था, गेहूँ का दलिया डाला था, और इसके आगे जो मैंने बे रखा था वो डाला है, यो दलिया ही बे रखा था, तो सारा इसका डाल दिया। इसकी तो बल्ले बल्ले होगी आज, सारा मिल गया ना, तो थोड़ा थोड़ा था, आधा आधा बाटा आया करदा, तो इसने ये खा लिया सारा। तो और बछड़ी वहाँ खोर में थी, और इतनी सरा तो हम वहाँ दूसरी तरफ बढ़ जाती, देख कित बढ़ रही है, उस तरफ से निकाला तो इस तरफ आ जाती है, मतलब बहुत खेल सा बनाया इसने। तो भी देखो ये किस तरह से चिपकी हुई है अपनी माँ का। और ये क्योंकि 3-4 दिन तो यहीं इसी के खुट्टे के साथ बांधनी पड़ेगी। ये चाटा चुट्टी करया करे तो चाटा चुट्टी कर लेगी, तो फिर उसके बाद तो फिर इन्हें थण का पता चल जाएगा, दूध चुंग लिया करेगी, फिर दूर बांधनी पड़ेगी। तो फिर मैं यहाँ बिछाने लगी भी खेतवा, खेतवा बिछा दूँ ताकि बैठ जाऊँ, सारा गिला फर्श हो रहा था, तो मैंने बाहर से इकट्ठी कर रखी थी खेतवा, तो मैं खेतवा ले आई। और भाई देखो आज हमारी गायें भी ब्याह गई। और मेरा व्लॉग कैसा लगा, इस वीडियो को लाइक करना और शेयर करना, ढेर सारा प्यार देना। और कल वाले व्लॉग में फिर मिलूँगी। और कैसा कैसा मेरा व्लॉग लगा बताना ज़रूर। आज हमारी गायें ब्याह गई, हमें दूध हो गया, खीस बनाएंगे, बच्चे खाएंगे, बहुत मज़ा आएगा। अब और फिर ये ना, फिर मैंने बंद कर दिए भाई, मक्खी मच्छर नहीं आएंगे, मक्खी मतलब ज़्यादातर मक्खी हैं, मक्खी नहीं आएंगी, तो मैंने बंद कर दी। और अब मैं अपने हाथ धो लेती हूँ साबुन के साथ, क्योंकि ये भैंसों का काम हो गया कंप्लीट। अब घर का रोटी टुक्का का हो जाएगा, तो ताकि साफ हाथ रह जाएंगे। तो मैंने अब तो वैसे धोए, फिर उसके साथ में डिटोल है, यहाँ पर डिटोल रखा है, डिटोल के साथ मैंने अपने हाथ धो लिए। तो भी मेरी वीडियो को लाइक करते रहा करो, शेयर करते रहा करो, और जो भी अच्छी अच्छी कमेंटें करते हैं उनको दिल से धन्यवाद देती हूँ मैं। बहुत अच्छा लगता है जो अच्छी कमेंटें करते हैं, और उनके लिए भी प्यार है, उस दिल से जुड़े हुए हैं। तो भी आज का व्लॉग मेरा अभी यहीं पर ख़त्म करती हूँ, अगले व्लॉग में फिर मिलेंगे। अगले व्लॉग के लिए। बाय बाय, सी you, Tata. तो हमारी गायें ब्यागी और बताना आपको व्लॉग कैसा लग्या। बहुत इंतज़ार कर रहे थे हम भी गायें का, और बहुत बाट दिखा के गायें ब्याई है, बहुत इंतज़ार किया हमने गायें का, तब जाके ब्याई है गायें। तो फिर एक बार फिर मैं देख रही थी इसको, कहीं ऐसे वैसे उलट पुलट तो नहीं हो रही, तो बिल्कुल ठीक है। तो बार बार संभाल करनी पड़ेगी इसकी। तो चलो bye bye, okay, see you, Tata.